अगे पान के पतैया से सेकैतो गाला सैया। और रतिया उतरत गे जा। इसका एक बहुत लाइन वायरल हुआ था एक ना, कौन सा कि आगे जा आगे नदिया के तीरे तीरे घुमई तो धुइया धीरे धीरे कपालवा फहरत गे जा। बहुत ही प्यारा गाना था और बहुत प्यार भी मिला। कहना है कि अगे पान के पतैया से सेकैतो गाला सैया के और रतिया उतरत गे जा। अगे पान के पतैया से सेकैतो गाला सैया के और रतिया उतरत गे जा। कि आगे जा आगे नदिया के तीरे तीरे धुमई तो धुइया धीरे धीरे कफनवा फहरत गे जा। आगे नदिया के तीरे तीरे धुमई तो धुइया धीरे धीरे कफनवा फहरत गे जा। बहुत बहुत धन्यवाद सब, बहुत बहुत प्यार है, बहुत। तुझे साया अच्छा एक ठो गाना मेरा था होली के बाद वो बजता है, जो कि आप लोगों का प्यार है। और ऊपर छू के कोई को सुने है ना, बहुत बजा था। गा दे गा दे, बहुत अच्छा गाना था वो। कि अरे फगुआ में सैया के पीछे करिया सलाम करे है सखी हमारो भला। ऊपर छुके नीचे प्रणाम करे है। ये भी गाना था ना, ये भी गाना सब कोई बोला, लेकिन ऊपर छू के नीचे प्रणाम किसको किया था? जैसे कि हम लोग भौजाई पर रंग लगाते हैं कि ना, इधर लगा के भौजी प्रणाम। लेकिन ये सब होली वेटर अभी छोड़ दीजिए अभी, लेकिन लेटेस्ट में एक ठो और गाना अभी आप लोग वायरल कर रहे हैं कि सुटवा किन दे जोड़े जोड़े छोड़ा मेलवा घुरबो तोरे जरे। बहुत बवाल है गाना। गाना का बोल है सिंटू कुमार। सिंटू कुमार जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार है। गाना का बोल है कि अगे नमी में कम की होलो सोनवा फोनवा गइला भोरे भोरे। कि नमी में कम की होलो सोनवा अब फोनवा गइला भोरे भोरे। तो लड़कियां कहती है कि अरे सुटवा के न दे जोड़े जोड़े छोड़ा मेलवा घुरबो। अरे सुटवा के न दे जोड़े जोड़े छोड़ा मेलवा घुरबो। एक मिनट एक मिनट, क्या बोला? हाँ, बादशाह म्यूजिक के तरफ से बहुत बहुत पुरस्कार रहा। यदि बादशाह म्यूजिक का मन रहा तो एक दो गाना हम टपकाइए देंगे, है कि नहीं? कहना है कि नमी में कमी की होलो सुना फोनवा कइले भोरे। लाइन वायरल होता है। इधर का गरम जिलेबी कहीं का फेमस है क्या? हाँ? कहता था कि अगे की धर के नामे गरम जिलेबी, तोरा पसंद की हो बोलेंगे बेबी। आगे की धर के नामे गरम जिलेबी, तोरा पसंद की हो बोलेंगे बेबी। की तरफ से बहुत बहुत पुरस्कार है भाई, धन्यवाद। कहना है, लड़की कहती है कि अरे खाई ले वो छोड़ा रे जे तो खिलाई भी, चौमिन सब है जिलेबी।